प्यार मैं इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए। न्यू कोनी पहू ने तार दूं, गाड़ी ने घुमाण लाग रहा है, एक जोटा हो गया। तो काकी, एक साइड तो लावेगा, तने बेरा ना थारे पड़ोसियां का, बिना काम ने सर हो ज्या है। यूं के सर हों थे, अच्छा भला ले रहा है। जी तेरा। ले, पकड़े एक बार, आरता कर दी। पहले तो इसे तो करया कर, मेरा भी दिमाग मेरा निकल जा रहा। माँ, वो तेरे चक्कर किस गए? अरे डट जा। ये सोण तो पूरे कर लेण दे। के बेरा, इसका तो न्यू हो री जण गोबर में टिकड़ा दाब के आ रहा सा। मन्ने बेरा सा थम थक रहे सो। और तेरे तै घणी तावळ तो मन्ने सै। कई देर होगी मन्ने बाट देखदी आणी। वो गाड़ी आला का नहीं देखूं थी मैं। अपनी बाट ना देखें काकी। ले। आपां कोड बर के खड़े सां बारणे में। ले बेटा, आजा। सोला पां पितर ने धरिए पहले। घणे सूण हो ये तो, हैं? तो सूण तो होया ही करे है, अर करया भी करे सारी, थमने के बेरा कोनी, बातां न बनाण लाग रही है। काकी। हाँ? कसूता मोर्चा मारया सै, बहू तो चांद का टुकड़ा है जम्मा। आई, वाह बात सै बेटा, संजोगां की बात होया करे सै। अरे बैठ जा। जिसका दाना पानी जड़ा का लिख्या हो, ओड़े ही रिश्ता होया करे, यो तो तने बेरा ऐसा। बैठ जा बेटी, खड़ी क्यों? बैठ जा। माँ, मैं भी बैठ जाऊंगी। तू भी बैठ जा। देवर, तू के खड़ी रुकाई लेवेगा और? ले, मैं पानी ले आऊं इनका खातर। हाँ चाची, लिया। बतला ले इतने। एक बात सै देवर, जमा हूर की परी ल्या सै, पर तेरे तै तो ठीक ए सै। भाभी, इसका रंग पन आ जावे, इसके संस्कार भी बहुत अच्छे हैं। जद तो इसका गैल लव मैरिज करी है। हैं देवर, लव मैरिज? तन तो भाभी तै भी ना बताई। ले बता, कोई भाभी तै भी लकोया करे के इसी सी बात है? भाभी, साथ तो पढ़्या ही करदे, फिर पढ़दे पढ़दे एक दूसरे ने पसंद करण लागे, तो बस ब्याह कर लिया। बस कमी रहगी इसके माँ बापां की, वो कोन्या माने। कोई बात कोन देवर, इतनी टेंशन मतना ठावे, अर मैं भी मान जाएंगे को दिन में। देखो भाभी। ले, पानी ले। ले, बस चाची, प्या दे इनने, मन्ने तो पिया था, अर तू पी ले, बैठ जा। के बात होगी, पिया था तो और पी ले। कोई नी, पी लेंगे, अपना ऐसा है। मेरी तो नजर ना हट रही दुरानी तै, जात खड़ी सूं इसका सारा है। ए, देखिए, नजर ना लगा दिए, एकदम ना मुश्किल हो जाना है। अरे मेरी ना लाग गए। भाभी, माँ से किम्मे कर लियो कोई। काला डोरा पहला गल में लटकवा रख्या है और पूरे मंत्र पढ़वा रखे हैं कि किसे प्रकार की कोई भी दिव्य शक्ति इसके ऊपर किम्मे असर नहीं करे। बेरा सै देवर, न्यू तो मन्ने पूजा पाठ में पूरा ध्यान रहे तेरा। भाभी, पूजा पाठ बिना के है? पूजा करया तो जिदे पढ़ाई में दिमाग चल्या, और पढ़ाई में दिमाग चला के ना आगे बढ़ गया, तो आगे जाके मन्ने या मिल गई, और आगे या मिल गई तो घर का प्रवेश हो गया। ठीक सै देवर, मैं भी घर ने संभाल ल्यूं इब। ठीक सै भाभी। क्या तै क्यों चाल पड़ी? आए चाची, घर ने कोई कोन्या, कितनी बार होगी मन्ने आई ने। ठीक सै, संभाल ले। ठीक सै। बेटा, आराम कर ले। और के माँ, हाल ये इतनी माला मुला संभाल के धर ले, वो लिया इनका सोन सामान। ए राम, चुग दी थमने सारी। कित जा रही थी? मैं तो चाची अनीता अर के जा रही थी। अर मेरी बात सुन ले स्याणा, इसी सुथरी बहू आई सै, थारे तो अड़ोस पड़ोस में कोई भी कोन्या। म्हारे अड़ोस पड़ोस में तेरे बरगे डंफर आ रहे हैं, अर मेरी किस्मत है, मेरे घर क्यां ने फोड़ दी, जो तू बांध दी पल्ला मेरे, सारा दिन डग डग करदी हांडी जा। डग डग हांडण की कुण सी बात होगी इसमें? इब अड़ोस पड़ोस में भी ना जाऊं के वाणे ठाणे? अड़ोस पड़ोस में के तू वोट मांग के आया करे? सरपंची में खड़े होना है तने। ये कितना काम पड़या, डांगरां के सानी गेरनी, ये कासी चुगनी थी, इन चीजां का कोई मतलब नहीं। तेरे घर के आवेंगे इनने करण तो। हाँ, मेरे घर के आवेंगे, ठेका ने ठा रख्या सै। एक बार आंख पाड़ के डांगरां कानी देख्या कर के जा रही सूं। तो एड्डा बड़ा बोरा गल में घाल दिया, ठेका उन्हें नै ठाणा पड़ेगा। क्यों उन्नै ठाणा पड़ेगा? झेल तू ल्याया था, माथे में की फूट रही थी, नाट जाता। अरे मेरी तो आंख्यां पट्टी बांध राखी थी। हाँ, तेरे तो ऑपरेशन कर राखे थे दो दो तीन तीन। घणी फालतू बोलण की तो जरूरत सै कोनी। वे ठेका आले के रुपये दे के आणे हैं, जा मेरे रुपये काढ़ के दे दे। एक बात बता स्याणा, इतनी महंगी जमीन लेण की जरूरी थी? इब या कपास देखी कितनी को होई सै, अर इतनी महंगी वा जमीन ले राखी, कुकर पूरे पाटेंगे? यो मन्नै देखणा है, कड़ै कुण सी जमीन किस रेट में मिलै है, वा महंगी है अक सस्ती है। अर तन्नै इतना ए नू है ना, अक भाई मन्नै महंगी ले राखी है, थारे गाम में सस्ती मिलदी, ओड़ै दुआ दे ठेके नै। ले, तू तो लेहर म्हारे गाम में जा खड़्या हो, ओड़ै के आ रहा है इसा? ओड़ै ब्याह रख्या सूं मैं। फेर ब्याह रख्या तो जिंदगी भर का ठेका ना ठाया उननै। तो ना ठाया ना, तो मन्नै घणा ज्ञान देण की जरूरत कोनी, वो मेरा काम है। अर अपणा काम तै काम राख, इनकै आगै सानी गेर दे, अर बेफालतू की घणे चक्कर ओड़ै काटण की कोई जरूरत नहीं है। मैं तो किते चक्कर ना काटती, वो बिना काम से रो रहा, अर इनका करके जा रही हूँ, कै बारी बताऊं? ये खोर खाली पड़ी है, देखिए। तो थोड़ी बार में दोबारा रलाऊंगी, एक बार तो कर गई थी। तू किम्मे कोनी करके गई, मन्नै बेरा है। ठीक सै, परा नै हो ले। लोटे भर भर इन्नै फिर दूध चाहिए। अरे हाड्डां नै खांगी ये। किमे ब्याह था ना और नै, नू ना घणी रिश्तेदारी जोड़ी हूँ, फिर भी खर्चा का तो ओड़ ए कोनी। घर तै बाहर लिकड़ां हां नै, जिद्दे लागण लाग ज्या पीसे तो। ठीक कह स्याणी, घर तै ब्याहण खातर गए नै। जिद मैं न्यू सोचूं था, कुणसी कुणसी गोज में घालूं, गोज पाटी पड़े थी, अर इब या 10-10 आली गड्डी बची। कोई बात ना ले, पीसे तो लाग्या ए करैं सैं, काम सुथरा बण गया। हाँ, या बात तो सही, काम ढंग सिर निपट गया। Our new कहूं थी, उसके भी रह रे किमे सुनार के भी। अरे दे द्यांगे, सुनार नै तो मेरी कावड़ी सै, फसल पे द्यां के भाजगी जा सै। अच्छा। बेटा, तू क्यों दुखी होई? मैं इन्हें बणा ल्याऊं रे, आराम करै रे। इसमें के दुखी होण आली बात है? काम तो करणा ए है, चाहे आज करो चाहे काल। इब आपनै दुखी ना होण दूं मैं, अपणा आप कर लूंगी सारा काम। फिर भी बेटी, कोई गाम की लुगाई आ लिकड़ै, न्यू कह देंगी, आए आंदे बहू काम कै लगा दी अनीता तन्नै तो, हाथां की मेहंदी भी ना उतरण दी। रांड, एक रुक्का मारया था, उरै धरणा धर कै बैठ गई। बहू तो बाट देख कै काम कराएगी। बाबू, फेर के दिक्कत होगी? इस टाइम मैं घरां बणाया करती चा, तो बेरा है, मखा इस टाइम चा पिया करैं। ए बेटी, तेरी बात तो ठीक सै, इसकै धोरै आज कोनी रहण लाग्या, 30 साल हो गए इसनै मेरै आई। एक जोटा रुक्के मारी जांगा, बणा ले चा, बणा ले चा। न्यू सोचेगी दो चार रुक्के मार कै लिकड़ जा, फेर बणावांगे थोड़ी देर में। वही टिपा दे आधी बार तो मन्नै। अरे कोई बात ना बाबू, इब किमे काम हो नै तो आप मन्नै बता दियो, मैं कर दूंगी। ये अच्छी बात सै बेटी, टेम पर सब चा पाणी मिल ही जागा और इसकै भरोसै के था। देख, बहू कै आगै भी कितनी बुराई करण लाग रहा मेरी, के सोचेगी मन में, नई नई आई सै। बणा कै भी कोन दे, अर तेरी कहो भी ना, कै बर तो रुक्के मार कै आधी बर तो वहीं बाहर लिकड़ जाऊं, चा कोन बणाऊं तू, के कहेगी, पहली भैंस पाणी प्या ल्यां, फेर बणाऊंगी। तो काम भी तो जरूरी सै, घर में कितने काम सैं एकली नै। ठीक सै, इब तू तो बड़ा सै जाणा, इसके काम तो टेम पर बणेंगे, तेरै या जळत सै। मेरै के जळत सै, मैं तो राजी हो रहूं। अच्छा, काम का सहारा लगेगा, बता। ए बेटी, तेरे ताईं किसने कही थी पाणी ल्याण की? मार लाग रही थी नै, छोड़। तो माँ, के बात होगी? मैं ले आई, मखा आप दुखी होगे। दुखी तो तू हो रही है। काकी, चिंता मतना करै, तेरी उम्र जा ली सिर पर टोकणी धरण की, अर बहू बतेरी कमेरी आ रही सै, अपणा आप भर लेगी पाणी, तू आराम कर ले। बहू कोनी, बेटी सै, अर बेटी दुख पाई जा, अर माँ घरां बैठ के आराम करी जा, तो अच्छा कोनी लागै। ए काकी, या बात तो सही कह सै तू, अर जे हर घर में इसी सासू हो जाए ना, जो बहू नै बेटी बणा के राखै, तो ये चुंडले ना पाटैं। अर मन्नै तो मेरी माँ इतना प्यार करै है, घणे भी मेरी माँ नै ना करया, सासू की ढाल ना है, माँ बरगी है। तो बेटी, और मन्नै दिखै कौण सा? तू ए सै एक बालक घर में, बता। सही। ठीक सै चाची, ले आओ, कौन सी कित होड़ जावै थी, मैं भी काम लाग रही थी। अच्छा। अर दीदी, तो आप घर कानी भी ना आते, कितने दिन हो गए? ए प्रीति, क्यूकर आऊं? म्हैंस ब्याह री सै ताजा, अर उसकी रुखाळ करणी पड़ै सै। तो दीदी, आपकी सासू भी है और मेरे जेठ जी, अकेले सारा काम करो फिर तो आप। ए बावळी, म्हारे आळे तो छाती फूक सै। मेरी सासू नै बस पाड़ तुआड़े करण तै मतलब सै। एक तेरी सासू सै जो बेटी की ढाल राखै। बेटी, मैं ऐसा किम्मे काम ना करूं जिसतै मेरी बहू नै तकलीफ हो। वा ए बात सै, मैं इसनै बेटी की ढाल राखूंगी ना, तो या भी मेरे तै प्यार करेगी। अर वा ए बात सै, दोनों हाथ तो रळे धुपैं सैं। एक हाथ तै ताली कद्दे ना बाज्या करे सै। ठीक कह सै काकी, पर कई बै एक हाथ तै भी बाज जा करे, तन्नै तो बेरा सै तेरी बेबे का। कोई बात ना दीदी, परेशान ना हो। चलो माँ, पाणी लेके आवांगे। ठीक सै। मैं ले जाऊंगी, रहण दे। दिखाओ, मैं पकड़ लूंगी तो। आड़े धर दे, मैं फेर भर ले जाऊंगी। आ जा, तन्ने भी चकना पड़े। सुणै है के? हाँ। क्यां में बड़ रही है? ये बात डूंगी बड़ रही थी, ये मारी जाओ रुक्के। डूंगी के बड़ रही थी, संदूक खोल राखी थी। संदूक? हाँ, तो इब सर्दी आ जाएगी ना, लत्ते काढूं थी गरम। अच्छा, मैं मखा कदी इब ताई तीळ बाट दी हो ब्याह की, तेरा बेरा कोनी। ब्याह भी की तो बाट बूट दी। न्यू कहूँ था, एक और खुशखबरी सै, मन्नै ये कागज तो तू तो क्या है, देखेगी तन्नै के बेरा सै। तो ऊं बता दो, कागजां का तो थमनै मेरा ए है, मेरे खातर तो काला अक्षर भैंस बराबर। वकील धोरै जा रहा था, न्यू कह था एक तारीख में और निपटारा करवा दूंगा। इब तो न्यू लागै है अपनी जीत तय सै। चलो, या बात तो थमनै सुथरी बणाई, यो काम बण जागा ना तो न्याल हो जावांगे। ठीक कोनी, न्यू सोच ले, केस जीत दिए, इतने पीसे आओगे, मालो माल हो जावांगे। एक दिन में तो अपने तो गिणे भी कोन जा। अच्छा स्याणा, इतने रुपये आओगे के? तो तन्नै न्यू बेरा सै के, सरकारी काम न्यू ही तो होए करे हैं। जितने दिन में घर ही बैठ के चून खा है ना, उसके भी पीसे देंगे। बाबू, थारे तै इस बात का बेरा है कि नहीं, लेकिन मैं बता दूँ हूँ। वो चाचा न्यू कह था, ये अगली साल ही तामन ये किल्ले कोन बोणे, टिब्बा आले बोणे हैं। बेटा, चिंता ना करे, करम साथ देगा ना, अगली साल आप ही कौन से कोन बोवां, आप परले से वो भी आधन देंगे। तो बाबू, एक बात बता दो, ये तो गाम के नीचे अर धान बीजण लाग रे, उड़ै सारी गवार अर यो चो बाजरा, सरसम की भी आस कोनी। अरे, उरले पासे चोवा ऊपर ना आंदा जा सै, जाण दे घणा लोभ करण नै, आपणे तो टिब्बा आले सुथरे सै। बापू, रोज चोवा ऊपर कोनी रहवै, या जमीन तो जन्नत है, अर ओड़ै टिब्बा ओड़ै रहवैगा। अरे, इस तेरे बाप नै तो सदा तेरे चाचा की मेर आई, आच्छी चीज तो उसकी, अर न्याऊ आप ले लिया करदा। देख के स्याणी बात करे सै। अरे तन्नै न्यू बेरा सै के समझदार की मर हो सै, अड़की चालणिया आदमी कदे कामयाब कोनी होया करे जिंदगी में। बाबू, मेरे हिसाब तै तो आपका खातर अड़ना गलत कोनी होंदा। बेटा, सब करम की बात हो सै। मेरी बात सुण, वो केस चालै था, वो भी जीतण की पूरी उम्मीद होगी। मैं उल्टा ड्यूटी पर चढ़ जाऊंगा। ब्याह थ्या तू दिया है, अपना कोई और धंधा पकड़ ले। अरे खेती आप इन करणी ही कोनी, के बचे सै इसमें? अरे तन्नै न्यू बेरा सै, तेरा काका का वो छोरा सै, वो दारू पीण लाग गया, अणका ऊं ही नाश होणा है। आपणे क्यों बहाना लगाओ? बहाना ही तो बात या, वो देख, बाहर मेरे पर नौकरी कोनी करी जावे। आपां तो बेमा उरे खेती कर लेवांगे। अरे तो तू खेती कर लिए, मेरी बात सुण, खाण जोगे दाणे तो अपणे टिब्बे में भी होंगे, अर मैं नौकरी करूंगा, अपणे क्यां की कमी सै? चलो तो ठीक है। ठीक है तेरा बाबू, क्यों खामखा नै दांदा चढ़े? हाँ, ऊं सींग पना की खड़्या हो जाएगा। ठीक है तो बाबू। ठीक सै। अरे सच्ची, ल्या मैं चूरमा बणाऊं थी, उस खातर ल्या, तेरे खातर भी बणा दी, थम भी खाओगे के? ले बणाओगी तो मैं भी खा लूंगा, मेरे के घेटुआ मटकै सै। पूछूं सूं मैं कदे कदे मेरा बीपी हो जा। किम बावड़िया वै। बहू खातर ए बणाऊं हूँ। हाँ, वा भी अपणा मिलदी हो जा, नहीं ऊं न्यारी दिखे सै फाटकी सी। राम नै देख कितनी गर्मी कर राखी, मार के छोड़ेगा जमा ए तपा दी। बताइए के इतनी गर्मी करण का टेम सै। बेटे में तो बरसी गया, हरी जमा ए बुरा हाल कर दिया, सिर दुखै सै गर्मी में। माँ। हाँ। मन्नै थारे तै किमे बात करनी थी। हाँ, बोल बेटी, के बात करनी थी? मैं न्यू कहूँ थी, मन्नै बाजार में ले चालो और सूट दुवा ल्याओ, सूट कोनी मेरे कने। बतेरा टेम लिकड़ गया इब तो, उनकै धोरै फोन कर दे, नाराजगी दूर होगी होगी इब तो उनकी। अर ब्याहणी ए थी उननै तो, अच्छा उनका खर्चा बच गया। माँ, किसी बात करण लाग रही है तू? मन्नै तो मेरे बाबू तै उसे दिन कह दी थी, जब उसने इसे इसे बोल बोले थे, मरण नै मर जाऊंगी, लेकिन कदे भी उनकी देहली पे ना चढ़ूं। डट जा तू सत्यवादी, our new सू कोनी खाया करे सै, अर पीहर तै ल्याड़े की न्यारी मरोड़ होया करे सै ओढ़ण पहरण की। तो मैं कित तै ल्याऊं, जब मेरा आणा जाणा ए कोनी, जाके टक्कर मारूं उनके, के मन्नै सूट दुआओ, ब्याह थारा राख्यो के उनके? फिर ब्याह म्हारा राखी सै तो, छोरी तो उनने की सै। छोरी तो उनकी सै, जब क्यों तेरा बेटा बड़े बड़े बोल मारै था, के तन्नै तो नू राखूंगा, तन्नै तो हाथां पे राखूंगा। के समस्या होगी यार, नींद आई थी मसां सी। समस्या तेरे कोनी, म्हारै हो रही समस्या तो। के हो गया बे? तेरे तार को किसने छेड़ दिए? तेरे वो वचन कित गए, जब नू कहा था कि तन्नै राणी बणा के राखूंगा? अरे फिर तेरी सुसरी राणी है तू, और के फकीर बना रखी हमने? नौकरानी बना दी, नौकरानी। क्यों, नौकरानी ने के न्यारा करवाओ सा तू, हैं? सारा काम तो तेरे गेला ला के फुकवाण लाग रही सूं। के फुकवाओ तू? सब दिन टिक्कड़ पाड़े है और सोवे है और चुगली पिट्टे है, बस तीन काम आओ है, चौथा काम कोनी आओ तने। मेरी बात सुन ले। के बोले तू मेरी माँ ने? तो सही ए बोलण लाग रही हूँ। चुगलखोर है मेरी माँ। सही चुगलखोर है। टैं ना करो, गिट्टी पीट दूंगा, कदे घणी स्याणी बण दियो ने। तो मन्ने तो इससे न्यू ही कही थी कि मन्ने सूट दवा लिया, और के कही थी? सूट ये पहरण लाग री रे। ना भाई, ये इसी पनघट पर जाण लागी से, लुगाइयां के बीच में रोज नई नई चीजें की मांग करे से। मांग करने तने कौन से मेरे 50 तोले की चैन घाल दी? बस दो ही तो तिगने मांगे थे, उनमें तेरा रोना पड़ गया। फालतू टै टै करण की तो जरूरत कोनी है। जिस टाइम पर शहर का चक्कर लगेगा ना, उस टाइम पर अपने आप दुआ ल्याऊंगा। तो इब इस जबान का ताला लगा ले, ताला। ताला लगाओगी तेरी माँ, लगाओगी जबान के, ना कि मैं। मैं चुप ना रहूं, और जो बात होगी, वा ए कही जागी। के बात होगी बे? के चाहवा तू? मैं किमे कोन चाहूँ, जो मेरे सपने हैं, जो तन्ने दिखा रखे थे और जो वचन दे रखे थे, उन पे खरा ना उतरा तू। अरे भूंडी नासाड़ी तू, तन्ने कुण अपना घर की लुगाई बनावा था? ये तो म्हारे फूट रहे थे जिस टाइम पर हम रही गई। अरे तेरे ना फूट रहे थे, फूट तो मेरे रहे थे, जो तेरी मीठी मीठी बातां में आ गई, जो तन्ने बहका ली बे। रोला हो रहा सी यो। रोला ही तन्ने करवा रखा है, बूढ़ा बेकार। फालतू नहीं बोल, जाके बता दी से तन्ने। के है रे? के बोलेगी? बेकार मेरा बाप है। सही बेकार। साली की गिट्टी तार दूंगा। यो के से, काल ताई तो इस बहू का मुंह में जबान ही कोन थी। हाँ तो देख ले, नहीं बे, एक अड्डी जबान से। इब थारे कन रुपया है ना, इब तुमने क्यों नहीं आदमी ना आदमी मानोगे तमे? रुपया दिखे बस हमने। तो रुपया न म्हारा टोटा कद था, म्हारा क्या ही कमी थी? रहण दो, रहण दो, जब आई थी तो तेरे खाण दाणे कोन थे। दाणे? इनका कद दाणे मांगण गए थे हम? और शुक्र मान, इस बहू ने आप ही ओट राखी से, इसका बाप तो धक्के मार के काढ दे दी थी। धक्के मेरे कारण ना लागे, धक्के इस गंजे माथा वाला कारण लागे हैं। मेरे घर के तो बुरी हुई इसके कारण, और उरे उरे आई तो मेरे कर्म फूट गए, ना तो क्या ना इसका बन्नो आओ थी। बस, बहुत हो लिया। जो समय बीतना था ना, वो बीत लिया। ईब जो समय बीतेगा ना, और आगे जो समय आवेगा, वो मेरे हिसाब ते। तन्ने रहना से तो रह, और ना रहना तो एडियां का थूक लगा और चली जाओ रे ते। कोर्ट में पक्के कागज कर राखे हैं, भाज के ना बड़ी। जितना हक तेरा है ना इस घर में, उसते फालतू मेरा भी है। काढ देगी मन्ने घर ते बाहर। और पुलिस का नाम सुना है? पाँच छह लाल बना देगी तेरे, कद राजी हो रही है, घर ते बाहर काढेगी। सुन गई होगी तने भी। सुन गई। यार एक बात था, तू छोटी बात की रामायण बनाण लाग री, कोर्ट लग जाण लाग री, कोई मतलब थोड़ी है वो। तेरी माँ ने समझा, और तू भी एकदम तो बदल गया। के बात थी, तो मेरे थप्पड़ मारा था, अरे तेरी माँ भी मारा थी। अरे यार, माइंड खराब हो जाए ना आदमी का, कच्ची नींद उठा था मैं। उठ लिया काची नींद, इब तमने मैं जगाऊं काची नींद में ते। देखियो इब। ये तेवर ए बदल गए इस बहू के तो। अरे तू के डरण लाग रहा है रे? कोर्ट कचेड़ी कोन देखोड़ी के म्हारी? बाबू, पहलड़ी कोर्ट में तो 6 साल में पेंडा छुट्या तेरा। वा तो नौकरी का मामला था। यो छोकरी का मामला फिर। मेरी बात सुने, या न्यू कहे ना आधा हक से मेरा, मैं तन्ने ये बेवारसा घोषित कर दूंगा, तेरा में होगा आधा, तेरा एक ही में नहीं रहेगा तो इसका क्या होगा? बाबू तो एक बात है, माँ घणी राजनीति की बात करने लग रहा है। डट जा ना। तो ये भी इसका चक्कर में आधा उसने क्यूकर दे दूं? देख बाबू, इस तो मैं भी दुखी हो रहा हूँ, क्योंकि न्यू कहा करे ससुराड़ के अलग ही चाहवे करे, बटेऊआं का आणा जाणा को तो घी बूरा खाण न मिले, इनका तो जमा ताला लगा दिया इसने। माँ, इस तो पेंडा छुटवाने की तैयारी कर। थोड़े आंसू हैं, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी। हाँ। देख बेटा, मन्ने तेरे ती जो कुछ कही ना, मन्ने भी अपनी गलती का एहसास से, और माफ कर दे। इब के हो गया? मेरा भी दिमाग खराब हो रहा था, ज्या तो गलती तक मैं गई गई, आज पाछे मेरी बेटी ने किमे ना कहूँ। देख माँ, मैंने लव मैरिज कर राखी है, लेकिन नू कोनी कि मेरे घर के साथ ना देते होंगे, इसे हैं मार के भी हाथ ना धोंगे। बेटी, क्यां ना मारण पीटण की बात करनी है, आपां सासू बहू दोनों दाऊ रहवांगे। बढ़िया है, रह लेगी तू। और रही बात लेण देण की, मेरे घर के बहुत बढ़िया हैं, जब मैं कह दूंगी ना कि मन्ने यो ही चाहिए, तो वो ही दुआऊंगे। बस वाए बात है, किसी का आगे हाथ फैलाने की नीत कोनी मेरी। मैं मेरे आदमी की ब्याह राखी हूँ, तो उसे के फर्ज बने हैं कि मन्ने सामान सुमान दुआवे जो मन्ने चाहिए। तो बेटी, नाट्या कौन है? दुआवांगे, हम ही दुआवांगे सामान, चिंता ना करया कर इतनी, ठीक से? और मैं नू कहूँ थी, वे घेर आली इन्वर्टर बैटरी खराब हो रही है, तो थोड़ा ताता पाणी करना था उन खातर। वे दाऊ साफ हो जाएंगी, तो तू कर ल्या दे पाणी ताता। ये बर्तन तो मैं धो दूंगी बैठी बैठी। ले आऊँ हूँ, एक पतीला कर दूँ? हाँ, सही उबाल दिए फिर। ठीक सै तो। और कम ताता में कोन्या उतरेगा वो। बाधी लिकड़ गई, घालै भी कोन्या आई। बेरा नी किसी चप्पल आ रही सै आजकल तो। पहली सीधे घाल दिया करते, या क्या है कि लगा लेनी ही पड़ेगी। माँ। हाँ। हो गया गरम पाणी? हाँ, तो न्यू कर, नीचे धर ले, गरम सै, खामखा नै पतीला छूट जाएगा। अर या बाधी लिकड़ गई, घालै ए कोनी। दिखा, मैं घाल लूँ। ये तेरा हाथ का क्या हो रहा प्रीति? किमे ना हो रहा माँ। माँ, जल गया हाथ। देख। तू के सोचे थी? ए बेकार, धाकड़, खा गई तेरे छोरे की बहू नै। बेशरम। कोई भी काम ढंग तै कोन करणा हो तन्नै, बाहर ताईं किलकी सुणै सै। तन्नै न्यू भी रे, तो पहली मुंह पर चीरड़ा चीरड़ा डाले रे। ए बेकार बुड्ढा, शर्म आवै तेरे, के बोलै तू, के नहीं? ए, के टोन बोच दूंगी। और माँ, छोड़ दे रे। के कह थी? हाँ? मेरे जो भी काम करना है ना, शब्देसी कर दे। मैं किवाड़ बंद करके आऊँ तू। मन्नै मारेगी? देखिए, लाल हो गया हाथ। इब्बे तो लाले लाल होया, डट जा बेटा। अच्छा, प्यार करण का नाटक कर रही थी तू तो, जब भी मीठी बोले थी कि तू बेकार। फालतू ना बोले, ईब का तो यो हाथ जलाया है और ईब का इस जबान नै जला दूंगी, घणी आखर सूं मैं। तेरे से तो बाद में बात करूंगी मैं, एक बार डॉक्टर के जा आऊं। इतना ना ले जा आऊं। के है? छोड़ मेरा हाथ। इधर पड़ जा, जाएगी तू बड़े डॉक्टर के। खोल ये, खोल दे ने। आराम तै, आराम कर ले बे। जा गया। सुण ले, गंगा जी ना होवे। ये हाथ जलाणा तेरे न्यू किमे कह दियो। तो और के करूँ? इसनै खाण पीण का सोदम की मिला के दे दे, इसकी रांद काट दे। वाली वार। थारी रांड मैं काटूंगी, तमने मैं बनाऊंगी। एक बार गेट खोल दो बस तमे। भीतर ना ले, कोई ना सुणे तेरी आवाज। कोई ना सुणे, तने दिन में तारे दिखाऊंगी। तू तो इस घर में, इस घर में काग बोले काग, इंसान तो के दिख जाएंगे। ये भीतर कितनी फड़फड़ा ले, बाहर तो तने लिकड़ना कोन्या। जा। बेशरम। किवाड़ बंद कर यार, नहीं तू तो सारा जुलूस कढवाए दे रे। ये डाल के काम सब देसी करण की हो सैं। तो मैं इस तै कमजोर कोन्या, ठीक सै, सासू जरूर सूं इसकी। फिर क्यों किलकी मारण लाग रही तू? इसनै तो कती भी शर्म ना आई, के करण लाग रही अर के नी। देखे के हालत कर दी मेरे हाथ की, अर सारे रास्ते बंद कर दिए। जाऊं तो जाऊं कित, शर्म ना आती इसनै कती भी। ओहो गुड्डू, के हाल चाल चल रहे? तू तो चुप ही रह, तेरी आदमी में गिणती कोनी। तू खत्म है, तू खत्म है, बेकार आदमी। नू ना दिखदी तने कि मैं तेरे खातर मेरा घर परिवार। मेरा हाथ के कंडे लाग रहे हैं, लाग रही सुटवाण। एक बात आऊं के, प्यार तै रहणा सीख ले, जुकर माँ कहवै, घणी फायदा में रहोगी। किमे कोन रहा बदमाश बनना में। जिस तरह तू बदले है ना इंसान होके ने, इस तरह तो कोई जानवर भी ना बदले। अर सोच लिए, जो तने मेरे गेल करी है ना, उसते भूंडी मैं तेरे गेल करूंगी। फिर हाथ जोड़ जोड़ रहा होगा कि माफ कर दे, लेकिन मैं तने कदे माफ नहीं करूंगी। तू अपनी जिंदगी जी ले ना, क्यों खामखाई दुख पाण लाग रही है? देख, कष्ट हमनै भी हो है, अर तेरे हाड टूटेंगे। ये तू देख ले, तने किस हिसाब तै रहना है। बाहर उडारी कोन मारण दिया तने। बाहर उडारी मैं ना मारूं, इब तम मारोगे। अर इस घर में काग बोले काग, इसा काम हो जाएगा, खाने कुत्ते खीर। अच्छा, तू बेमाता है? बेमाता तो कोनी, लेकिन थारे तो इसे लेख लिख दूंगी, भुगतोगे पूरी उम्र। साली, फालतू बोले। जो तू मेरे थप्पड़ मारण लाग रहे ना, इसका बदला लेकर रहूंगी, सोच लिए। के औकात है तेरी म्हारे स्यामी, हैं? के रे तू? तेरी के औकात है मेरे आगे? सुसरी तेरी, तू अपने माँ बाबू की नहीं, म्हारी के होगी? ये तो उस टाइम पे म्हारे थोड़े दिन माड़े चल रहे थे, जा म्हारी तेरे तै मन्नै नैन लड़ा लिए, नहीं तो तेरे बरगियां नै तो मैं अपने जूतियां की सफाई करण खातर रख्या करदा पहला। अरे रहण दे, रहण दे, कौन तेरे गेल ब्याह करे थी गंजड़िया? कोई देखे भी कोन तेरे कानी। ये बात हो के, यो गंजलिया इब करोड़ों का मालिक हो रहा है। ए, करोड़ां में बेरा कितनी जीरो लागे है? बेरा है के? रहण दे। हाथ अड़ाण की जरूरत कोनी है, साची कहण लाग रहा हूँ कती। अर तन्नै हम नू राख रहे हाँ कि तू इस घर की किसे टेम में बहू बन के आई थी, तो सोचा हाँ तेरी गेल्यां अपनी जिंदगी टपा ल्यां। टपाएगी जिंदगी, जीण आली तो बचे कोनी रही। सही कहता मेरा बाप कि बेटी, तू खून के आंसू रोओगी अर हमने याद करेगी। अर मन्नै उस दिन मेरे बाबू की बात ना मानी। अगर मैं उस दिन या बात मान लूँ ना, तो ये दिन ना देखणा पड़े। ये बताऊँ, इवें लड़ाई झगड़े तो रोजे रहोगे। इस तै अच्छा तू राजी खुशी ते लिकड़ जा, घणी फायदा में रहोगी। तेरा बाप के उल्टी चली जा देहलीज पे, वो के तेरै धक्के मारेगा? अर वो धक्के मार देगा तो और बतेरे सै, यारे प्यारे तमने तो घणे मिल जाओगे। या तो मर्द माणसां की सै, जिनने किते आसरा सेले पैरी मिले कोनी, लुगाई ने के मुश्किल है। और दूसरी बात, शहर में लेगा मेरा बाप कोठी, ओड़े तेरी औकात नौकरां आली रहोगी, को बीरबानी आली उम्मीद ना सोचिए। जो तम मेरे के करण लाग रहे हो ना, सोच लियो, भुगतोगे और बहुत भुंडी ढाल भुगतोगे। मेरी आत्मा रुआई है तमने। साली मर जा ना तू, उठ जा, तेरी रहन दे। हाँ, जान ते मार दूंगा मैं, टें, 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 टें तो तू मार दे ना मन्ने, कहानी खत्म हो जा। अरे तू फिर म्हारे खून क्यों मंडा था मैं? तू चल तो जा। क्यों लाया था तू मन्ने? टें, टें ना करे, इतना मौका तो हमें किसे ने कोन देंदे जितनी तू ऊंची बोलण लग रही है। थारी औकात कुछ ना है, कुछ भी कोन था मेरे आगे। अरे जो खत्म होना है उसने किसे की औकात ना दिखा करे। हाँ बस, मैं तो बस तेरी शर्म कर रही हूँ कि तेरे ब्याही आई हूँ, जब जाके ना तो तम के बोल जाओ। अरे यू किसा ब्याह है? मैं अपनी सुसराड़ में नहीं जा सकदा, उड़े का घी बूरा नहीं खा सकदा, वो बटेऊ ना होंदा। तो पहले ये बात सारी खोल बांध होई थी कि नू नू सिचुएशन है। अर तने के कही थी कि जिस तरह तू कहेगी मैं उस तरह रहूंगा, तेरे ते ऊपर थोड़ी होऊंगा। ईब कित गए तेरे वादे? समय बदला है ना, आज धूप इस तरफ है तो काल ना परली साइड भी जागी, और घड़ी सवेरे लागे नू टक टक टक, वा नू करके नू आ जाए। समय बलवान है, सोच लिए। हाथापाई करने की जरूरत नहीं है। बीरबानी है, बीरबानी बन के रहो, मर्द ना बने, नहीं तो इन हाथां तोड़ के और गाम की इथाई के धोरे लटकवा दूंगा, और उड़े तो कुत्ते उछल उछल के खाएंगे। तन्ने आवे के है, ये करना आवे है, लुगाई की इज्जत तो करनी आवे कोनी। खड़ी होके पानी गिलास ले जा। किस खातर? मेरे खातर। मैं ना ल्याऊं, अपने पी जा कने। खड़ी हो। कौन है दी? खड़ी हो। साली ने जान ते मार दूंगा। ऑर्डर म्हारे चलेंगे इबे। नौकरानी है, नौकरानी। खड़ी है। तावली आइए रे, रोना ना रोवे। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। कहण तो लाग रही मैं तेरे गेल्या हूँ, रुपया का जुगाड़ मैं आप कर दूंगी, इतनी भड़क मतना लिया कर। तेरा तो चाल रहा दिमाग, एक बार में कही समझ में ना आती, रुपया की टेंशन मतना लेवे। के था यो? यो के था? क्या हो गया? भाई ना छाती भर ली मेरी तो। तन्ने घर छोटा पड़ गया था के? हैं? जो उरा की बात करनी पड़गी। उरा आ रही थी घेर में, फोन आ गया तो उठाऊं भी कोन्या के? फिर तो एक काम कर ले, इसके धोरे ही चली जा, और ओड़े ही रहिए, और जितनी हो उतनी बात करिए फिर इसके गेल्ले। के बोलण लाग रहा सै? शर्म आवे थोड़ी घणी तन्ने? मन्ने तो शर्म बतेरी आवे है, पर तन्ने तार की धर दी। मन्ने के कर दिया? भाइयां तै भी बात ना करे के माणस? अरे तो कोई टेम घड़ी होंदी होगी, अरे इसा माणस तै तो बात करे जो थोड़ा बहुत ढंग के काम करता हो। एक बात बता, मेरी बाबू तै बात हुई परसों, अर बाबू मेरा के कह था, न्यू कहता, "या प्रियंका बात करी जा इसके गेल्ला सारी हाण।" अर इसने सह दे रखी है, मैं लिया के दूंगी भाई तेरा बहू। के बात है, तन्ने फैक्ट्री ला रखी है बहुआं की? हे भगवान, तो मैं ना लिया के दूंगी, तू करा दे परथा, और के रंडा मारूं अपना भाई मैं ने? साला खातर एक चवन्नी भी कोन देऊं, कदे मेरे भरोसे बैठी हो। हाँ, समझ गई? ना किमे करे, और ना करण दे माणस ने। ढंग का आदमी खातर करया जाया करे, और लुंगाड़ा खातर के करे, नशे तो 70 ढाल के करे, गामां में रोज उलाहने आवें उसके। कि मैं नशे ना करता। हो रहा खत्म है। 5 किल्ले आण लाग रे, ब्याह होना वरना है, 5 किल्ले में इतनी सुथरी बंटा बरगी बहू आवे। तेरा आगी होगी जब बात आ रही सै, ना 10-10 किल्ले आले भी हांडै सै। मेरा तो ड्राम आ रहा है, बंटा कोनी आया। किमे तो आए रहा सै। रांडा का थप्पा तो ना लाग रहा ना, वो तो मिट गया ना। अरे मेरे खातर तो रांडा घणा बढ़िया था, मैं वो रह जा तो ठीक था। तो बाट क्यां की सै, इब ले ले तलाक, और मेरे भाई का बदला में ब्याह करा दूंगी। साइन इब करेगी अक तड़कै? मेरी बात सुन ले कान खोल की, तेरा बाबू तन्नै ब्याहण भी लग गया ना, किल्ले दे के टपाणी पड़ेगी, और फिर किल्ले दे दिए तो तेरा भाई भूखा मरेगा। ओ, डट जा बस, बस, और का परया, देख्या नहीं, अपणा आपणा करया के मान रहा सै। अरे मैं किम्मे कोन मान रहा, आगन न होगी ना, उन डांगरां ने संभाल ले, और काटड़ी है ना, और सारा दूध पीगी। मैंने कुछ ना, हाथां ने डाट ले, और तेरा हाथ ना ते उसकी बांध देता, तू आड़ै सुणाण आया इतणै। मैं गया इतणै तो साफ है। आज फिर हांडी डोली ठाई। मैं क्यों हांडू? अरे तो रोज मौसम ना सै, एक तो घरां वा काटड़ी पलगी, अर तू आड़ै म्हैंस है। ओहो हो, अपणा काम करूँ सूं और जब खाऊं सूं, निठल्ला तो तू हो रहा छाती पे। मन्नै पक्का घटा भी है, इतना काम भी कर लिया करे। यो चार चार आंगल चरबा चढ़े खड़्या दिखदा कोन तन्नै? आहो, आगा न हो ले, क्यों लोगां ने तमाशा दिखा रहा है? खुआ दिया तन्नै आड़ै जणू धन है। नो, नो, अरे यो फोन लेने की कोई जरूरत कोनी, आगा न हो ले। तो फोन में कैसे, फोन तो देते कम से कम भाई का फोन तो ये आओगा। आडे टप्पे करेगी, चल नो। घर आए ना होगा। ना पड़ोसियां का जांगा। कोई ना रखे। अरे बकवास करणा है। हाँ। कित जाओ है? कहीं ना। और तन्नै के सोच्या, उडारी मार ल्यूं? हैं? नू उडारी कोन लाग्या करे है। तू एक खतरनाक जेल में फंस रही है। इस जेल में तो तन्नै यमराज भी ना ले जा सकदा। उसने भी एक बार म्हारी अदालत में तो आणा ही आणा पड़ेगा। मैं तो उरे जाऊं थी, कपड़े धोऊं थी। उरे तेरा फूफा बैठा, किसके कपड़े धोगी तू? मेरे। कपड़े तो धोए धाए हैं। अर नू कहा करे, जिसने भीतर रहना हो ना, उसने कपड़े की जरूरत कोनी। यो सूट किसने चेंज करने की तेरे ती? हैं? मन्नै 10 दिन हो गए नहाए, और आज मैं नहा ली और कपड़े बदल लिए। आप मन्नै एक बात बता दो, मैंने आपका के बिगाड़ा है जो तुम सारे मेरे गेल लाग रहे हो? मन्नै बख्श दो, मन्नै माफ कर दो, बस मन्नै जाण दो उरे तै। क्यों मारो हो? मम्मी! क्या हो गया? कड़ै मरी थी तू? मैं तो तेरे ताई धोरै जा रही थी। या इब लिकड़ जा रे घर तै बाहर, और ना सम डंडा दुआ दे रे, आगे जान। भीतर रोको। भीतर ही रोकी गई। मेरा कोनी क्यूकर बाहर निकली सै। अरे गाल का स्यामी मारण लाग रहा, हैं? आंदी जांदी देखा कोन सै? या तेरी बुआ गाल का स्यामी में को जाती। तू कड़ जा रही थी? और छोड़ दो मैं, छोड़ दो। आगे तो कदे भी ना करूं, बस इब इब के छोड़ दो, बचा लो। कमीण, देखना तो बंद कर ले, और तू अड़े खड़्या रहिए। छोड़ दो। देखदा रहिए, तो कोई आ जा। काछे धर। छोड़ दो, मर जाऊंगी मैं। मरा है तो कोनी तू, मर जा तो हमारा पंडा छूट जा। ये है साली, तू क्या होगी? बोथ दे इसका टेटवा। मेरा यो धंधा पीटणा लिख राख्या सै, एक मिनट का भी आराम कोनी मिलणा सारा दिन। पांच सी पट रहा सै। आजा बेटा, बैठ एक बार, देख म्हारे हालात, जीणा भी हराम हो रहा सै। क्या का बेटा, थारी म्हारी कोई रिश्तेदारी कोनी, ये तो तन्नै संजय धोरै फोन करवा दिया, नहीं मैं आऊं भी कोनी उरै। देख बेटा, नू कोनी कहा करें, ठीक सै नाराजगी होया करे थोड़ी बहुत, फिर इब तो संभालनी चाहिए ना तेरी बेबे तन्नै। कौन बेबे? किसकी बेबे? म्हारे खातर तो उसे दिन मर गई थी जिस दिन इस घर में पैर टेक्या था उसने। बेटा, न्यू क्यूकर बोले सै? खून का रिश्ता है, our new कहा करें, आंगलियां तो नू के दूर होया करें हैं, अर अपणा मारे, छां में गेरे, किमे दुख तकलीफ हो जाएगा तो थम ए पूछोगे उसने। और ये रिश्ते नाते, और सीधे कहूँ, म्हारे परिवार में किसी के धोरै फोन कर दिया ना, तो अच्छी नहीं रहूगी थारे धोरै। के करां, आंट में करया सै, म्हारा फोन सीधा तामी ठाओ तो कोनी। भाई। क्या तो ठाणा फोन है? आ गया तू? कौन भाई? किसका भाई? और ठीक है ना तू? अरे बाबा जी, कैसे हो? क्या हो गया? देख ले भाई, तेरा आख्यां तै ये लक्षण सै इसके। जै बाहर का आदमी हो तो के सोचै? देख राखी है हमने लक्षण, या उसे दिन मर गई थी म्हारे खातर, जिस दिन म्हारे घर तै पैर ठाया था इसने। अब ताम ही संभालो इसने, जो करना है। आज पाछे म्हारे धोरे फोन नहीं कर दोगे। बात सुन ले भाई, न्यू दम भाजण की जरूरत कोन सै। परसों इसने अपना आप मरण की कोशिश करी थी, गैस की नलकी काढ के खड़ी होगी, तड़के ऊंच नीच होगी ना, तो हम भी जिम्मेवार कोनी। कौन कहवै तन्नै? चाहे बेशक तै मर जियो, हम इस घर में नहीं आवांगे दोबारा। ठीक सै भाई, या बात सै तो हट की मैं फोन भी कोन करूं, तड़के हमने उलाहना ना दियो, मेरा फर्ज था बताण का। म्हारी तरफ तै कोई उलाहना कोनी मिले, जो करना था हमने वो कर लियो। राम राम जी। और ये राम राम, मेरे स्यामी ना आ जाइए, नहीं मेरे तै बुरा नहीं होगा कोई। Hello baby. क्यों रो सै? तेरे रोण का कोई मतलब कोन्या। माँ। हाँ। तेरे तै जो काम कहा था? हाँ, हाँ, कर दिया। ले, एक बार चेक कर ले, रिकॉर्डिंग दाऊ हुई सै कोनी। सही आ रही है। सही है। बन गया काम। देख, तू मेरी जान तै भी प्यारी है और मैं नहीं चाहता कि मैं अपनी जान तै प्यारी ने और भी कुछ तकलीफ दूं, ठीक है ना? तो इसतै अच्छा तो तू अपना आप इस घर तै लिकड़ जा। इब तेरा भाई खुद भी कह गया ना, अक म्हारे नाम की क्या उसे दिन मरगी थी, म्हारे नाम की तू आज मरगी, हैं? तो इब तू जड़ै तन्नै जिंदगी जीनी है, उड़ै जी ले, और नहीं तो अड़ै तो मारांगे, छोड़ां कोनी। न्यू समझा दे, लिकड़ै सै तो ठीक सै, नहीं मार के दाबांगे। ठीक सै नहीं, घेर में दाब दूंगा, जो गाम तै दूर है, उड़ै तो 20 साल भी बसेबा कोनी होना। मैं चली जाऊंगी उड़ै तै, मैं चली जाऊंगी। मैं कोन जाना, हिसाब सै, ठीक सै नहीं, उड़ै आने की नौबत नहीं हो रहा, कदे नहीं सोचा है। मैं कदे कोनी आऊं इस घर में, कदे भी ना आऊं। रुक एक मिनट, बोली। मैं अपनी मर्जी तै जाऊं, जित भी जाऊं, अर आगे तै कदे भी इस घर में ना आऊं। एक बात और बोली, मन्नै अपने शौक पूरे करने हैं और वे शौक यो परिवार पूरे नहीं करवा सकता, इसलिए मन्नै दूसरे के धोरै जाना है, जिसतै मैं शुरुआत तै ही प्यार करया करदी। बोल। रो ना। बोल दे ना। इब तो इसका हाथ मरोड़े ना परंत। और ना, अड़े दफन कर देंगे। बोल, मैं इसकी गेल्या धोखे तै आ रही थी। ठीक है। बोल। मैं इस गेल्या धोखे तै आ रही थी, लेकिन मैं इससे प्यार ना करूँ थी, और मैं जिससे प्यार करूँ, उसके धोरे चली जाऊंगी और मेरे शौक पूरे कर लूंगी। हाँ। जा। जा। दाऊं टिपाया हो बारणा ताईं। रफू चक्कर हो जा, इस घर में तेरी कोई जगह नहीं है, ठीक? मैं नहीं जाऊंगी। कित्ते जा चाहे मेरी ओड़ की कित्ते मर जा, चली जा ना, तमाशा बनावे, तमाशा बनावे। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी, बन अपना कर्म निभा।